Subscribe to our channel Sin TV HD Drama and press the bell icon for the latest updates. सिलसिला मोहब्बतुन जा सिलसिला मोहब्बतुन जा। पारस तू छो परेशान? माजिद भी शादी करे तो भल करे। आउं तुझे बराबर में का बी औरत कोन आणींदुसि। पर मूंखे इहा ॻाल्हि सम्झ में नथी अचे त अदा माजिद ॿी शादी करे छो थो। पारस मामा जी धी किरण मुंहिंजी भेण बराबर आहे ऐं वक़्त जी सतायल बि आहे। जेकॾहिं माजिद किरण सां शादी करण जो फ़ैसिलो कयो आहे कोई ग़लति न आहे। ओ चरी हुअं बि शरीयत में 4 शादियुनि जी इजाज़त आहे। भले 4 या 14 शादियुनि जी इजाज़त हुजे, पर मां तो में ॿी औरत जो हिसो बर्दाश्त न कंदसि। इमरान, मां पहिरियों ई तुंहिंजी प्रीत लाइ सिकी आहियां। पारस, मूं कॾहिं बि तुंहिंजे लाइ पंहिंजी सिक घटि कोन कई आहे। तूं पाण कंजूस हूंदी हुए कुर्ब ॾियण में, हाणे त हड़े मोहबतूं तुंहिंजो आहिनि। को बि परेशान आहीं छो? अदा माजिद जे शादी वारे फ़ैसिले मूंखे बि ड्रिजारे छॾियो आहे। इमरान, अमीना मुंहिंजो एफ़ज़ो आहे। पारस, भली तूं अमीना जे एवज़े में आहीं, पर मां एतिरो संग दिल माण्हू न आहियां जो अमीना आज़ार में हुजे ऐं आउं तुंहिंजी निंड फिटाए छॾियां। पारस, तूं मुंहिंजी ज़ाल बि आहीं ऐं महबूब बि। हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए, आउं महबूब खे कौड़ो कीअं खुलंदुसि? मां साथ तुंहिंजो कसम कीचीअ जो हार थिए जेकॾहिं सॼो ॾींहुं तूं मुंहिंजे साम्हूं अची त। पर तोखे पुलिस जी नौकरी खां वांदकाई मिले ई कोन थी ऐं मुंहिंजी सिक अणपूरी रहिजी थी वञे। छा कयां? ही सितारा जो सजायल आहे, इन करे कुझु सिक खे सिकणो त पवंदो न। एतिरो त न सिकाए जो तुंहिंजी सिक मुंहिंजो साह न कढी छॾे। हयातीअ जो को बि एतबार न आहे। मां तोसां प्रीत जा सभु पल तोसां गॾु गुज़ारण थी चाहियां। पारस, तूं दिलि खे पक ॾे त आउं हर घड़ी तोसां गॾु आहियां, पर हर साह में सिक हूंदी आहे। पारस, पर इहा ख़बर न आहे त तूं साह आहीं या साह तो में आहे। मां साथ मिठा पारस खे गुज़रियल वक़्त जूं सभु संग दिलियूं माफ़ करे छॾिजांइ। मां सम्झां थो त सभु मोह मूॾे आहिनि, पर भारत अथई इहे सभु शयूं विसारे मोहबत ॾींदी रहिजांइ। मां साथ तूं शादी खां पहिरियां ऐं शादी खां पोइ बि हर वक़्तु हर घड़ी मुंडरीअ ते टिक जे बराबरि आहीं। पारस, तूं उमुल माणक आहीं। सभु मोह मूॾे, बस तूं ई तूं हर गीचीअ जो हार थींदी रहिजांइ ऐं मां तोसां मुरकंदो ऐं बहकंदो रहंदुसि। अमीना, तूं समझी छो नथी? मुंहिंजे दिलि में तुंहिंजे लाइ इहा ई सिक हूंदी। पंहिंजी सिक पंहिंजे सीने में किरण जे लाइ संभाले रख। मूंखे तुंहिंजी सिक जी ज़रूरत नाहे ऐं नई वरी मूंसां कूड़ो प्यार चिताए। सफ़ा का नादान आहे अमीना। छा अॼु ताईं मुंहिंजो जेको तोसां प्यार रहियो आहे सो कूड़ो आहे? तुंहिंजे दिलि में मुंहिंजे लाइ जॻह सिर्फ़ु नाले ख़ातिर आहे ऐं मां तोखे हीउ अङण कुशादो करे ॾींदसि। हली पंहिंजी दिलि जी मुराद पूरी कर, पंहिंजी पार वठी अचे। मां तोसां गॾु कोन रहंदसि। छा चरी थी आहीं छा? दुनिया जा माण्हू मूं ते खिलाईंदीअ? तूं मुंहिंजी दुनिया उजाड़ी थो, अञा मां हिन घर में रहां? मूंखे तुंहिंजे घर में नाहे रहणो ऐं हूअं बि हाणे तोखे मुंहिंजी कहिड़ी ज़रूरत आहे? तूं पंहिंजी दिलि प्यारी ज़ाल सां ख़ुशि रहंदे। अमीना, तूं बि मुंहिंजी दिलि प्यारी आहीं। मां साथ आहीं मुंहिंजी ते। तूं मूं ते यकीन कर, आउं कॾहिं बि तोखे घटि न घुरंदुसि। मूंखे तुंहिंजी दिलि भरियूं कोन खपनि माजिद। मूं हाणे फ़ैसिलो करे छॾियो आहे त मां पंहिंजे भाउ जे घर रहंदसि ऐं कोशिशि कंदसि त पारस तुंहिंजे घर अची रहे। एतिरी कठोर दिलि पहिरियां त न हूंदी हुई। तूं पंहिंजो बि घर ख़राबु करे रही आहीं ऐं गॾु पारस जो बि। तूं आहीं असां ॿिन्हिनि जो घर ख़राबु करण वारो। पर हिकु ॻाल्हि यादि रखजांइ, जेकॾहिं मुंहिंजो घर ख़राबु थियो त पोइ तुंहिंजी भेण बि ख़ुशियूं कोन माणे सघंदी। हली शादी कर त पोइ मां बि पंहिंजे भाउ खे घोटु ज़रूरु कंदसि। जेको पारस भेण जो नसीबु। जेकॾहिं इमरान अमीना जे चवण ते हुन सां शादी करे थो त
उहो हुनजो हक़ आहे। किरण, ख़बर न आहे तुंहिंजे हुस्न में कहिड़ी कशिश आहे। बेवफ़ा सनम, जॾहिं तुंहिंजियूं बेवफ़ाऊं यादि तो कयां न त ही सीनो सड़ी थो पए, पर जॾहिं तुंहिंजी सूरत पसियां थो न त ही सीनो ठरी थो पए। आख़िर कहिड़ी बला आई तूं किरण? एतिरनि दर्दनि खां पोइ बि हर हर कूड़ो ज़हर थी लॻी, ऐं वरी हर हर माखीअ जी लार बराबरि आई। तोखे मूंसां एॾियूं वेसाघातियूं करण कोन घुरिबियूं। मां तोखे किरण हाव जो हार मञियो, ऐं वरी तूं दिलि जो साड़ थी पईं। छो बेदर्द आहे माण्हू, छो किरण, छो तो ईअं कयो? बसि हिकु दफ़ो तोसां मुलाक़ात थी पए न, पोइ दिलि जा सभु सूर पले वठंदुसि। किरण, तूं हिन साबिर जी सिक खे सम्झी कोन सघी आहे। ख़बर न आहे किरण, तोसां क़यामत खां अॻु में मुलाक़ात थींदी बि अलाए न, पर जेकॾहिं किरण तुंहिंजी मूंसां मुलाक़ात थी न, पोइ उहा मुलाक़ात तोखे ज़िंदगीअ जे आख़िरी दम ताईं यादि रहंदी। किरण, यादि। किरण, मां तुंहिंजे लाइ ज़िंदगीअ जा एतिरा दर्द सीने में सांढिया आहिनि। मूंखां पुछ न, मुंहिंजे हिननि ख़्वाहिशुनि ते तूं खिले थी? बेदर्द किरण, तोखे हिन सीने में ॿरंदड़ सिगरी बि यादि नथी अचे? किरण, एतिरी तपश आहे मुंहिंजे मन में तुंहिंजे लाइ, जॾहिं तूं वेझो ईंदीअ न मां त सड़ी वेंदो। ख़बर न आहे किरण, तुंहिंजी अॻियां उन महिल मुंहिंजो जोश मुंहिंजे हथनि में हूंदो बि अलाए न। तुंहिंजी सूरत में एतिरो मज़ो आहे किरण, जो साबिर बिना दीदार जे दिलि जे हथां मजबूर आहे। किरण, अखियुनि जे अॻियां ईंदीअ न जॾहिं, त पोइ ख़बर न आहे छा थींदो। सेठ साहब, तव्हां परेशान न थियो। जाबिर या उन जा माण्हू असां खां बची कोन सघंदा। पुलिस इन्हनि लाइ अहिड़ो ॼार विछाईंदी जो भॼी वञण जो को बि रस्तो उन्हनि खे न मिलंदो। असां फासी विया आहियूं इन गुंडनि मां, काॾे बि वञी कारोबार नथा करे सघूं। सेठ साहब, तव्हां बेफ़िक्र थी वञो, असां इन्हनि जो बिलो करे था वठूं। ऐं हा, उन्हनि जी फ़ोन तव्हां ॾे अचे त उन्हनि सां हा में हा मिलाइजो, बाक़ी असां वेठा आहियूं। जेकॾहिं तव्हां वक़्त ते न पहुतो त हू असांखे लुटी हलिया वेंदा। न सेठ साहब, तव्हां इहा पक सम्झो त हाणे उन्हनि जो बचणु नामुमकिन आहे। ठीकु आहे साईं, पर पोइ जी पार त हुजेव। साईं, गुंडनि सां वेर असांजे वस जी ॻाल्हि न आहे। मुंहिंजो अव्हां सां इहो वाइदो आहे, तव्हांजी हिफ़ाज़त करणु इहो कानून जो फ़र्ज़ु आहे। सेठ साहब, तव्हां वञी पंहिंजो कारोबार कयो, असां इन्हनि जूं पाड़ूं पटे छॾींदासूं जेके कानून जा दुश्मन आहिनि। पोइ ठीकु आहे सर। तव्हां हाणे तयारी कयो साधन कपिड़नि। साबिर ऐं उनजे माण्हुनि खे इहा ख़बर न पवे त कानून उन्हनि लाइ को ॼार विछायो आहे। सर, गुंडनि जी पहुच वॾी आहे, हू सोर्स हणाईंदा ऐं जल्दी आज़ादु थी वेंदा। कानून वटि गुंडनि लाइ का बि रिआयत न आहे, ऐं तव्हां इहा सभु पक सम्झो त कानून खां मथां को बि न आहे, भली वॾो माण्हू छो न हुजे। बसि तव्हां इहा तयारी कयो जीअं उहे भॼी न वञनि।
सर असांजो हिन वर्जीअ तां सिर बि कुर्बान आहे ऐं असां तयारु आहियूं। गुड, वेरी गुड। तव्हांजो इहो जज़्बो कानून लाइ फ़ख्रु आहे। ऑफिसर, जेकॾहिं असां पंहिंजे फ़र्ज़ ते सचा रहंदासीं इहे चंद गुंडा अमुन तबाह कोन करे सघे। ठीकु आहे? किरण जा पीउ छो परेशान आहीं? ज़ैनब, मां किरण जी माज सां शादी वारी ॻाल्हि ते परेशान आहियां। अमीना बि पंहिंजी भाणेज आहे, मयारू ॾींदी अलाए छा। गुलाब, जेकॾहिं किरण जो लिखियो माजिद सां आहे त पोइ असां छा था करे सघूं? तूं परेशान न थी, इमरान समझदार आहे, अमीना खे सम्झाईंदो। ज़ैनब, किरण जे तरफ़ां सची ॻाल्हि इहा आहे त मुंहिंजो हां ठारियल कोन्हे को, पर छा कयां? पीउ आहियां, दिलि मां कोसो वाप नथो कढी सघां। गुज़रिया खे यादि कंदे त परेशान थींदे, वरी बि पीउ आयसि। बस दुआ कर त किरण जो घर आबाद थी वञे। मुंहिंजूं दुआऊं त पहिरीं बि किरण जे हक़ में कोन आगामियूं आहिनि, बेअसर रहियूं आहिनि। तूं माउ आहींसि, तूं दुआऊं करीसि त सिधे रस्ते ते अचे। तव्हांजो फ़ैसिलो किरण जी ज़िंदगी विञाईंदो। मूंखे माजिद सां ज़िंदगी गुज़ारणी न आहे बाबा। तव्हांखे कीअं सम्झायां? माजिद मुंहिंजे लाइक़ न आहे। छा कयां? कीअं जान छुटंदी माजिद मां? लॻे थो त मूंखे को वॾो क़दम खणणो पवंदो, न त शायदि माजिद सां शादी थी वेंदी। न, ईअं कोन थींदो। मूंखे ॿी ख्वार न आहे थियणो माजिद जी। गुलाब, शादीअ में बाक़ी 2-3 ॾींहं आहिनि, कुझु तयारी करणी आहे। पर असां कहिड़ी तयारी कयूं? माजिदा वारनि वटि अलाह जो ॾिनल सभु कुझु आहे। वरी बि किरण खे ख़ाली हथे त घरां कोन कढंदासीं न। ठीकु आहे, तूं जेको चईं त मां वठी ईंदुसि, पर पंहिंजी हैसियत मुताबिक़। हा, ईंदासीं त सही, पंहिंजी हैसियत मुताबिक़। अमीना पारस मूंखे फ़ोन करे ॿुधायो त तूं घरां कावड़ जी निकिती आहीं, पर इहा सुठी ॻाल्हि न आहे। मूंखे ज़रूरी वारदात ते वञणो हो, पर पोइ बि मां जल्दी जल्दी घर अची वियुसि। तूं हल मूंसां गॾु त मां मासात माजिद वटि तोखे छॾींदो वञां। मूंखे हुन घर में नाहे वञणो अदा। माजिद ॿी शादी थो करे, मुंहिंजी हुनखे ज़रूरत नाहे। बाक़ी मां तो उते ॿार आहियां त मूंखे ॿुधाए। अमीना भेण, तूं मूं ते ॿार न आहीं, पर तोखे पंहिंजो घर छॾणु न घुरिजे। मासात जेकॾहिं ॿी शादी करे थो त छा थी पियो? ॿी शादी करण जी शरीयत हुनखे इजाज़त ॾिए थी। शरीयत जो इनकारी थी न मां गुनाहगार थींदुसि, न वरी तोखे थियणु घुरिजे। त पोइ तूं बि ॿी शादी कर न अदा। छो न तो माजिद जी भेण ते ॿी पहाज विझी? त पोइ हुनजी भेण बि रोए जी मां थी रोवां। भेण, मूंखे ॿी शादी जी ज़रूरत न आहे। जे नसीब में हूंदी त थींदी। ऐं ॻाल्हि मुंहिंजी ॿुध, तूं चरी नथी ऐं मूंखे बि मासात जे अॻियां मयारी न कर अमीना। अदा, तूं बि हिन ॻाल्हि में राज़ी आहीं त मां बि पंहिंजी पहाज सां ज़िंदगी गुज़ारियां? किरण असांजे मामे जी धीउ आहे। तव्हां ॿई पाण में भेनरूं थी हयाती गुज़ारींदव। भेण, जेकॾहिं तोखे मुंहिंजी इज़त जो ख़्यालु आहे त घर हल, बाक़ी ॻाल्हियूं बाद में थींदियूं। मासात अमीना खे अदा बराबरि रंजायो आहे, पर हुन में मुंहिंजो कहिड़ो ॾोह आहे जो अमीना तुंहिंजी शादी जी ॻाल्हि थी करे। मुंहिंजी ज़िंदगी जो पहिरियों आख़िरी महबूब तूं आहीं पारस। तूं इहा दिलि खे पक ॾे त इमरान जो दम तुंहिंजे दम सां आहे। मासात गुज़िरियल वक़्तु मूंखां ग़लतियूं करायूं आहिनि। मां बाक़ी हयाती तुंहिंजी ग़ुलामी ॾेई पंहिंजी ग़लतियुनि जो अज़ालो करणु थी चाहियां। पारस, तूं पंहिंजे पाण खे मयारी छो थी मञी? इमरान अगरि अॼु आबाद आहे त इन जो कारण तूं आहीं मिठा माण्हू। पारस खे तुंहिंजी मोहबत जो कसम, दिलि तुंहिंजे तरफ़ां हिकु बि दर्द सही कोन सघंदी। पारस, हाणे इहा तूं पक सम्झ।
हाणे खां वठी अशर ताईं इमरान तोसां परतल हूंदो, रुठल न। अम्मा पाण अमीना घर छॾे वई आहे। मूं त हुनखे कोन चयो त तूं घर छॾे वञ। तव्हां परेशान न थियो। इमरान समझदार आहे, हू हुनखे सम्झाईंदो ऐं शादी खां पोइ आउं हुनखे पाण परचाए वठी ईंदोसांसि। माजिद पुट, मूंखे अमीना जी कावड़ ॾाढो मुंझाए छॾियो आहे। अम्मा जे तव्हांजी इजाज़त हुजे त मां एरम भाॼई खे परचाए वठी अचूं। न राशिद, मां अमीना खे पाण ई परचाए वठी ईंदुसि। तव्हां परेशान न थियो। मासात आहे असांजी, ज़ाल आहे मुंहिंजी, भला मां हुनखे छॾे त कोन ॾींदुसि न। भली पंहिंजी कावड़ घटि करे। माजिद, ईअं त वेछा वधी वेंदा आहिनि न पुट। शादी खां पहिरीं वञी अमीना खे वठी अच। तव्हांजी इहा मर्ज़ी आहे त मां हाणे ई वञी अमीना खे परचाए वठी। हा पुट। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। मासात अमीना ग़लती करे पंहिंजो घर छॾे आई हुई, इन लाइ आउं तव्हां खां माफ़ी वठण आयो आहियां। न मासात, ही तूं छा पियो चवीं? अमीना जो पंहिंजो घर आहे। जेकॾहिं तव्हां वटि आई त छा थी पियो? ग़लती मुंहिंजी आहे। मूं पहिरियों ई अमीना खे एतमाद में न वरितो। अमीना भेण, ही तुंहिंजो घर आहे ऐं मासी तुंहिंजी माउ आहे। तोखे हिते ई गुज़ारणो आहे। ॾुख सुख इन्हनि सां रली मिली गॾु रहणो आहे तोखे अमीना भेण। अमीना, तूं त हिन घर जी वॾी नुंहुं आहीं ऐं मुंहिंजी धीउ आहीं। हिन घर ते त तुंहिंजो ई हुकुम हलंदो न। मां त तुंहिंजी माउ आहियां न धीअ। मासा त हाणे आउं हलां थो थाणे ते। पारस खे बि पाण सां गॾु वठी आयो आहियां ऐं शादी में बि बाक़ी थोरा ॾींहं आहिनि। ही घर जो कमकार कराईंदी तव्हां सां। मां थाणे ते वञी राति जो हिते मोटी ईंदुसि ऐं तव्हां सां गॾु रहंदुसि। वॾी महिरबानी मासा, लख कुर्ब। ॻाल्हि न मासा, तूं मुंहिंजो भाउ आहे। सदाईं ख़ुशियूं हुजनि, सदाईं आबाद। इंशाल्लाह। गुलाब छा है? छाते थी रड़ियूं करी? असां सां ज़ुल्म थियो, असां सां कहर थियो। छा थियो? छाते थी रड़ियूं करी? छा थियो आहे? गुलाब, किरण अंदर कमरे में कोन्हे का। किरण काने का? किरण काने वई? किरण,
छा करे छॾियो असांखे हिन दुनिया में मुंहुं ॾेखारण जे लाइक़ न छॾे जी लॼ मुंहिंजो पेट लॼाए जेकॾहिं मूंखे अहिड़ी ख़बर हुजे हा न किरण त मां तोखे घुट ॾेई मारे छॾिया हा छो त मूं तोखे पंहिंजी तंज प्यारे जान कयो छा पंहिंजे सुरनि जे लाइ गुलाब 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 चाहती हूँ गुलाब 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 वक्त जो थी प्यवेरी गुलाब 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 होती पानी में गुलाब होती पानी गुलाब पानी वक्त जो थी प्यवेरी गुलाब दर्दन करायूं दाहूं वीरान दिल गुलाब गुलाब ही चाहती हूँ कोई आए जिसको मुझे मदद कर गुलाब होती मुसंगल है गुलाब गुलाब मुसंगल है चाहती हूँ आए को मुझे मदद करने वालो मोहब्बतुन जा सिलसिला किरण को ताकत दो किन्नी दिया मकाने बना मके जाए को संग दिल सा दिल अड़ी वई दिल जो न दाद थी सगियो रहमान पुत्र काॾे वियो हुए दादा दादा अबू चयो अख़बार वठी अच त पढ़ां पर पोइ इहा अख़बार मूंखे ॾे त पहिरियों मां त पढ़ां अच्छे दादा बाबा शाबाश पुत्र अल्लाह कंदो त जवानी माणी दे दादा बाबा तूं मूंखे एतिरियूं दुआऊं छो कंदो आहीं पुत्र तूं त मुंहिंजी जान आहे असांजे खानदान जो मुस्तक़बिल आहे हुसना हेॾे ता वरी छा थियो फारूक ही ॾिसो अख़बार में छा लिखियलु आहे छा आहे अख़बार में लिखियल फारूक दाह निकिरी वई अथई हुसना अख़बार में लिखियलु आहे त टैक्सी ड्राइवर गुलाब उन जो दिलि जे दौरे सां मौत थियो जंहिंजो मढ़ मिटीअ मां हवाले थी वियो हा वयो वीचारो हे फानी दुनिया छॾे हुसना अञा ॿुध त सही त अख़बार लिखे छा थी ॿुधाए छा थी लिखे टैक्सी ड्राइवर गुलाब खे दिल जे दौरे जो सबबु संदसि धीअ किरण आहे जेका राति पंहिंजे पीउ जो घर छॾे पंहिंजे प्रेमीअ सां फ़रार थी वई आहे धीअ जे अहिड़े रवैये ते गुलाब जो मौत थियो संदसि माइटनि में चौॿोल आहे जेका औरत पंहिंजे अबे मां जी इज़त नाहे रखंदी उन्हीअ जो असर अहिड़ो ई थींदो आहे तौबा अहिड़ी औलाद खां इंसान बे औलाद भलो आहे फारूक इन गुलाब सां इन छोकिरीअ वॾा कीस कया इशफाक पुत्र जे तुंहिंजी इजाज़त हुजे त हुसना ऐं मां वञी तॾे ते दुआ जो बुक झले अचूं भली बाबा चवंदा आहिनि त मोए जी मिटी बि कमु न ईंदी पोइ हुसना प्यार थी त हलूं
ड्रामा सीरियल सिलसिला मोहब्बतुनि जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।